नमः सर्वबुद्धबोधिसत्त्वेभ्यः नमः सप्तानां सम्यक् सम्बुद्धकोटीनां सश्रावकसङ्घानां नमो लोके अर्हतां नमः श्रोतापन्नानां नमः सकृदागामिनां नमः अनागामिनां नमो लोके सम्यक्कर्तानां सम्यक्प्रतिपन्नानां नमो देवर्षीणां नमः सिद्धविद्याधारहीनां शापानुग्रहसम्वर्धानां नमो ब्रह्मणे नमः इन्द्राय नमो भगवते रुद्राय उमापतिसहीयाय नमो भगवते नारायणाय लक्ष्मीपञ्चमहामुद्रा नमस्कृताय नमो भगवते महाकालाय त्रिपुरनगरवित्रापणकराय अधिमुक्तकश्मशानवासिने मातृकर्णनमस्कृताय नमो भगवते तथागतकुलाय नमो भगवते पद्मकुलाय नमो भगवते वज्रकुलाय नमो भगवते मणिकुलाय नमो भगवते गजकुलाय नमो भगवते त्रिदशूरसेनप्रहरणराजाय तथागताय हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अमिताभाय तथागताय हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते अक्षोभ्याय तथागताय हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते भैषजगुरुवायूर्यप्रभराजाय तथागताय हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते सम्पुष्टितसालेन्द्रराजाय तथागताय हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते शाक्यमुनये तथागताय हते सम्यक् सम्बुद्धाय नमो भगवते रत्नकुसुमकेतुराजाय तथागताय हते सम्यक् सम्बुद्धाय तेषां नमस्कृत्वा इमां भगवतस्तथागतोऽस्मीशम् सिद्धार्थपत्रं नमः पराजितं प्रत्यङ्गिरां सर्वभूतग्रहनिग्रहकरणीं परविद्याचेदनीं अकालमृत्युपरित्राणकारीं सर्वबन्धनमोक्षणीं सर्वदुष्टदुःस्वप्ननिवारणीं चतुरशीतीनां ग्रहसहस्राणां विध्वंसनकारीं अष्टाविंशतीनां नक्षत्राणां प्रसादनकारीं अष्टानां महाग्रहाणां विध्वंसनकारीं सर्वशत्रुनिवारणीं घोरं दुःस्वप्नानां च नाशनीं विश्वशस्त्र अग्नि उत्तरणी अपराजितं महाघोरं महाबलां महाचण्डां महादीप्तं महातेजं महाश्वेतां महाजलं महाबलापाण्डरवासिनी आर्यतारा भृकुटीं चैव विजयवज्रमलेति विश्रुतां पद्मं वज्रजिह्वजमाला चैव पराजिता वज्रदण्डी विशाला च शन्तवायदेव पूजिता साम्यरूपम्